श्रीमद्भागवत चतुर्थ स्कंध चतुर्विंश अध्याय। मैत्रेय उवाच। मैत्रेय कहन्ति विदुर जे पंच पृथ्युंक कुमार विजित अश्व नाम जार बसिला नृपासने वीर तार अनुज चारि भ्रात राज्य विभाजे यथोचित उत्तर दक्षिण पश्चिमे पूर्वादि चारि अनुक्रमे हर्जाक्ष नामे जे कुमार ताहाकु पूर्वे अधिकार धूम्रकेश कुदेले भूप दक्षिण दिगे से अधिप पश्चिमे ब्रुक नृपराण उत्तर दिगेण द्रवीण विजित अश्व नाम जार से ज्येष्ठ पृथुंक कुमार द्वितीये अंतर्ध्यान नाम ताहाकु देले सुरोत्तम शुणी विदुर हरषित नामे मैत्रेय पादगत। विदुर उवाच। किमर्थे अंतर्ध्यान नाम ताहाकु देले मघवान ए बड़ संशय मो चित्त भमुनि कहिबा तदंत एमंत तार वाक्य शुणी कहे मैत्रेय महामुनि। मैत्रेय उवाच। हे कुरु श्रेष्ठ भाग्यवंत अमृत पृथ्वीर चरित श्रवणे इच्छा जेबे तोर कहिबा से पूर्व विचार पृथ्वी जे अश्वमेध कले सकल देवंकु बरिले यज्ञ पूजिले भगवान वेदोक्त कर्मे धरि मन यज्ञ विधाने विधि जेते संभार करी नाना मते एमंते यज्ञाहुति काले अश्व हरिला इंद्र छळे विजित अश्व ताहा जानी इंद्र न मारी अश्व आनी ता देखी तो से पुरंदर भोबीर बेगे मागवर ता शुणी से पृथ्वी नंदन अति आनंदे तो समन मोहर बरे कार्य नाही जेबे जाचिल सुर साई ए तोर अंतर्ध्यान गति प्रसन्ने दिय सचिपति शुणी संतोष मघवान ताहाकु देले अंतर्ध्यान से घेनी अंतर्ध्यान नाम जगते करंती गायन से वीर निज राज्य राजा धर्मे पाळई जन प्रजा तार शिखंडी नामे नारी रूपे कामिनी मनोहारी ताहार गर्भे नृप बीर्जे पुत्रे जन्मिले महातेजे पावक पवमान सूचि तेज शरीर शुभ्र रुचि अग्निजे वशिष्ठ सापरु जन्मिले एतिनि जोगरु आरजे पत्नी नभस्वती से अंतर्ध्यानर युवती ताहार गर्भे जे कुमार हविर्धान नाम ताहार ताहाकु कले से नृपति ता आसे राजार संतति से अंतर्ध्यान नृपराए विषय भोग न जोगाए से ज्ञान वैराग्य नृपति तेजिण अचल विभूति मने विचारे नृपराण ए सर्व अनर्थ कारण राजसंपदे अंध होई अज्ञाने धर्म न जानई करई शत्रु मित्र भाव सकल घटे एक जीव राजत्व धर्मे क्रोध बही प्रजा पीड़ंती धन पाई अधर्म मार्गे न्यंती बळे प्रजा क्षोभित क्षुधा कूले प्रजा विनाशे घोर पाप नरके पड़ंती अधिप पड़ुए राज्य कार्य नाही यज्ञ करिबा सुखे रही यज्ञर छळे से राजन तेजिले नृप सिंहासन निष्काम पथ आश्रय कले परम पुरुष भजिले से हंस दीक्षा रे राजन गमिले वैकुंठ भुवन से हबीर धान ताकु मर बसिला नृपासने वीर
ତା ପତ୍ନୀ ନାମ ହବିର୍ଧାନୀ ସୁରମୋହିନୀ ସୁଲୋଚନୀ। ତାହାର ଗର୍ଭେ ଷଡ଼ସୁତ ଜନ୍ମିଲେ ତେଜ ବଳବନ୍ତ। ବହିର୍ଷଦ ଯେ ଶୁକ୍ଳ ସତ୍ୟ କୃଷ୍ଣ ଗୟ ଯେ ଜିତବ୍ରତ। ସେ ହବିର୍ଧାନର ସନ୍ତତି ମହତ୍ତ ଗୁଣ ତାର ଅତି। ଏ ଛ ମଧ୍ୟେ ବହିର୍ଷଦ ହୋଇଲେ ଭୂପ ଭାଗ୍ୟବନ୍ତ। ସୌଭାଗ୍ୟବାନ ପ୍ରଜାପତି ରଖିଲେ ଜଗତରେ ଖ୍ୟାତି। ହୋଇଲେ ଶୁଭ କାର୍ଯ୍ୟବ୍ରତୀ ପ୍ରାଣାୟାମାଦି ଯୋଗେ ରତି। ସେ ଭାଗ୍ୟବନ୍ତ ଦଣ୍ଡଧର ତାଜସ ତ୍ରୈଲୋକ୍ୟ ବିସ୍ତାର। ସେ କ୍ରିୟା କାଣ୍ଡରେ ନିପୁଣ ଅଦ୍ଭୁତ ତାର କର୍ମମାନ। ଯେ କର୍ମ କଲା ଏ ଜଗତେ ଶୁଣ ବିଦୁର କହୁ ତୋତେ। ଭୂତ ଭବିଷ୍ୟ ବର୍ତ୍ତମାନେ ନ ଦେଖି ଏ ତିନି ଭୁବନେ। ତା ଯଜ୍ଞେ ପ୍ରାଚୀନ ଗ୍ରସ୍ଥଳ କୁଶେ ଆଚ୍ଛାଦିଲା ସକଳ। ଏଣୁ ତା ନାମ ମହିତଳେ ପ୍ରାଚୀନ ବରହିଷ ବୋଲେ। ସେ ଯେ ପ୍ରାଚୀନ ମହିପତି ବିବାହ ସମୁଦ୍ର ଦୁହିତି। ସେ ସତ ଦ୍ରୁତି କନ୍ୟାସାର ତ୍ରୈଲୋକ୍ये ନାହିଁ ପଟାନ୍ତର। ତାର ଚରିତ ପୂର୍ବ କଥା ହୋଇଲା ଯେ ବଣ ବ୍ୟବସ୍ଥା। ବ୍ରହ୍ମା ତାହାର ପୁରେ ଆସି କନ୍ୟାକୁ କହିଲେ ବିଶ୍ୱାସୀ। ବ୍ରହ୍ମା ବଚନେ ସିନ୍ଧୁପତି ରାଜାରେ ବରିଲେ ଦୁହିତି। ସେ ଯେ ପ୍ରାଚୀନ ନୃପବର ବିବାହ ସଂଯୋଗେ କନ୍ୟାବର। ଅଗ୍ନି ପ୍ରଦକ୍ଷିଣ କରନ୍ତେ ଯେହ୍ନେ ଚଣ୍ଡାସୁ ଭୂମି ଗତେ। ସେ କନ୍ୟା ରୂପେ ହୁତାସନ ଅନଙ୍ଗେ ହୋଇଲା ଅଧୀନ। ସପ୍ତର୍ଷି ଯଜ୍ଞେ ଋଷି ପତ୍ନୀ ଦେଖି କାମୁକ ହେଲେ ଅଗ୍ନି। ତାହାଙ୍କ ପତ୍ନୀ ସ୍ୱାହା ଜାଣି ଋଷି ପତ୍ନୀଙ୍କ ରୂପ ଘେନି। ଅଗ୍ନିଙ୍କ ଠାରେ ଉଭା ହେଲେ ଅଗ୍ନି ଯେ ଆଲିଙ୍ଗନ କଲେ। ଏହି ପ୍ରକାରେ ହୁତାସନ ଶତଦ୍ରୁତିର ପ୍ରେମେ ମଗ୍ନ। ସେ ଶତଦ୍ରୁତି ରୂପବତୀ ଚରଣେ ନୂପୁର ଶୋଭନ୍ତି। ସେ ମତ୍ତ ଦ୍ୟୁରଦଗାମିନୀ ଚରଣେ ନୂପୁର ବାଜେଣୀ। ଶ୍ରବଣେ ଅନଙ୍ଗ ପୀଡ଼ିତ ମୂର୍ଖ ପଣ୍ଡିତ ସୁରବନ୍ତ। ତା ରୂପ ଦେଖି ବୁଦ୍ଧ ଜନେ ମୋହେ ପଡ଼ିଲେ ହତଜ୍ଞାନେ। ଅମର କିନ୍ନର ଉରଗ ସିଦ୍ଧଚାରଣ ଖଗ ମୃଗ ଇତ୍ୟାଦି ପଶୁ ଜୀବ ଯେତେ ତା ରୂପେ ହେଲେ ବିମୋହିତେ। ତାହାଙ୍କ ତୁଲ୍ୟ ଏ ଜଗତେ ନ ଦେଖି ସ୍ୱର୍ଗ ମର୍ତ୍ତ୍ୟଗତେ। ପ୍ରାଚୀନ ବରହିରାଜନ ତା ରୂପେ ହୋଇଲା ଅଧୀନ। ହରି ହରି ବୋଲ। सकल धर्म परिहरी ताब से नित्य दंडधारी से क्रीड़ा मृग जीव प्राय ताब से धर्म कला क्षय ता बिना ज्ञारे राजन न करे अन्य कर्म मान रात्र दिवस न जानिला ता अंग संगे दिन नेला से पत्नी गर्भे तार बीर्जे पुत्रे जन्मिले महातेजे दश कुमार आत्मा एक शुभ्र सुंदर सुविवेक सम आकृति रूप वेश एकई नाम प्रचेतस ताहंकु चाही नृपवर बोइले प्रजा सृष्टि कर तक्षणे पिता आज्ञा पाई से प्रचेतस दश भाई तपसाधने आगमन पथरे भेटिले ईशान वृषभ बाहने महेश डम्बरु वाद्य नाद घोष शिरे सुधांशु शोभाकर जाह्नवी स्रवे जटाभार उच्चे उच्चारी मुखे नाम राम गोविंद कृष्ण श्याम गोविंद गोपाल श्रीहरि हे हृषिकेश दयितारी आनंदे रोम पुलकित प्रेम गदगदे अश्रुपात एमंत समय कुमार दर्शन कले देवहर भेटिले पूर्व पुण्य फले जानाम धरी अंत काले प्राणी तरंती अघार्णव जे शिव देवंकु दुर्लभ ताहांकु चाहिण गिरीश बोलंती शुण बाल शिष्य
କାହାର ପୁତ୍ର ତୁମ୍ଭେ ମାନେ, କି ନାମ ଗୋତ୍ର ବାଞ୍ଛା ମନେ। ବୟ ଆକୃତି ସମଦୃଶ, ବାଳ ନବୀନ ତୁମ୍ଭେ ଦଶ। କିମର୍ଥେ ଶ୍ରମେ ଆଗମନ, କହ ସଂଶୟ ତେଜି ମନ। ସେ ଦେବ ବାକ୍ୟ ସୁମଧୁର, ଅମୃତ ଜିଣି ସୁଧାକର। ଶୁଣି ପ୍ରଚେତା ଦଶ ଭାଇ, ବୋଲନ୍ତି ଶିରେ କର ଦେଇ। ଶୁଣିମା ପ୍ରଭୁ ଦେବ ଈଶ, ପ୍ରଚେତା ନାମେ ଆମ୍ଭେ ଦଶ। ସୁପ୍ରାଚୀନଗ୍ର ଅଧିପତି, ତାବିର୍ଯ୍ୟେ ଆମ୍ଭେ ଉତ୍ତପତି। ପିତା ବଚନେ ତପ ଅର୍ଥେ, ଅଇଲୁ ପ୍ରାଚୀ ଦିଗ ପଥେ। କଠୋର ତପ ସିଦ୍ଧ କରି, ଭାବେ ସେ ବିଭୁନର ହରି। ତୁମ୍ଭ ଦର୍ଶନେ ଯୋଗେଶ୍ୱର, ଆମ୍ଭ ସଂଶୟ ହେଉ ଦୂର। ତା ଶୁଣି ଦେବ ଉମା ସାଇଁ, ସନ୍ତୋଷେ ତାଙ୍କୁ ଦୀକ୍ଷା ଦେଇ। ସେ ତପେ ତୋଷୀ ଭଗବାନ, ଆନନ୍ଦେ ଗଲେ ନିଜ ସ୍ଥାନ। ଶୁଣ ବିଦୁର ବିପରୀତ, ପୁଣି ସଂଶୟ କରି ଚିତ୍ତ। କହେ ମୈତ୍ରେୟ ମୁଖ ଚାହିଁ, ଅଦ୍ଭୁତ କହିଲ ଗୋସାଇଁ। ନର ଅମରେ କାହିଁ ସଙ୍ଗ, କେଶନେ ହୋଇଲା ସଂଯୋଗ। ଏ ବଡ଼ ସଂଶୟ ମୋ ଚିତ୍ତେ, ଭୋମୁନି ଫେଡ଼ି କହ ମୋତେ। ଯେ କାଳ ରୁଦ୍ର ରୂପେ ସ୍ଥିତି, ଉତ୍ପତ୍ତି ପାଳିଣ ନାଶନ୍ତି। ସେ ଯେ ପ୍ରଚେତା ଭାଇ ଦଶ, କି ରୂପେ ତାଙ୍କୁ କଲେ ତୋଷ। ଦେବ ମାନବେ ଭେଟ କାହିଁ, ସେ ଯେ ଭେଟିଲେ ଉମା ସାଇଁ। ଅତି ଦୁର୍ଲଭ ମୋକ୍ଷ ଅଙ୍ଗ, ମନୁଷ୍ୟ ହୋଇଲା ସଂଯୋଗ। ବିମୁକ୍ତ ସଙ୍ଗ ଯୋଗୀ ଜନେ, ୟାଙ୍କୁ ଭାବନ୍ତି ତତ୍ତ୍ୱଜ୍ଞାନେ। ଧ୍ୟାନ ଧାରଣେ ନ ଦେଖନ୍ତି, କେହ୍ନେ ତୋଷିଲେ କାଳ ମୂର୍ତ୍ତି। ସେ ଆତ୍ମନିରତ ପୁରୁଷ, ଘୋର ଶକ୍ତି ଏ ଯାର ପାଶ। ସେ ଶିବ ମୃତ୍ୟୁଦଣ୍ଡ ଧରେ, ଏ ଚରାଚର ପ୍ରାଣ ହରେ। ତେଣୁ ସଂଶୟ ମୋର ଚିତ୍ତ, ଭୋମୁନି କହିବା ତଦନ୍ତ। କି ରୂପେ ତୋଷ ଶୂଳଧର, ବିସ୍ତାରି କହ ମୁନିବର। ମୈତ୍ରେୟ ଉବାଚ, ଶୁଣ ବିଦୁର ସାବଧାନେ। ଯେ ପୂର୍ବ ଆଦ୍ୟନ୍ତ ବିଧାନେ, ଯେ ଶିବ ଶରୀରେ ଅଶେଷ। ସ୍ଥିତି ପାଳନ କରେ ନାଶ, କର୍ମାନୁସାରେ ପ୍ରାଣୀଙ୍କର। ସୃଜନ ପାଳନ ସଂହାର, ଅବିଦ୍ୟା କର୍ମେ କାଳ ରୂପୀ। ସେ ଶିବ ମୃତ୍ୟୁ ରୂପେ ବ୍ୟାପୀ, ସୁବିଦ୍ୟା ଆଚାର ଯାହାର। ତାଙ୍କୁ ପ୍ରସନ୍ନ ଶୂଳଧର, ସମ ବିଷମ ତାଙ୍କ ନାହିଁ। ମିତ୍ର ଐରୀ ଅବା କାହିଁ, ଏଣୁ ସମେତେ ଯେ ଭାବନ୍ତି। ସେ ଘୋର ମୃତ୍ୟୁ ନିସ୍ତରନ୍ତି। ସେ ଯେ ପ୍ରଚେତା ଭାଇ ଦଶ, ପିତା ବଚନେ ଯେଣୁ ତୋଷ। ତପସାଧନେ ଆଗମନ, ତେଜି ଅଚଳ ଭୋଗମାନ। ସମୁଦ୍ର ନିକଟେ ମିଳିଲେ, ସୁରମ୍ୟ ସରସି ଦେଖିଲେ। ସେ ଜଳ ଅତ୍ୟନ୍ତ ନିର୍ମଳ, ଦର୍ଶନେ ହରେ ତୃଷାକୂଳ। ସୁଖ ଆନନ୍ଦ ଶୀତକର, ଅମୃତ ତୁଲ୍ୟ ସୁମଧୁର। ନିର୍ମଳ ଯେହ୍ନେ ସାଧୁ ମନ, ତେସନ ଦିଶଇ ଶୋଭନ। ପୁଷ୍ପ ସମୂହେ ବିରାଜନ୍ତି, ଯେହ୍ନେ ଆକାଶେ ଗ୍ରହପନ୍ତି। ପ୍ରସନ୍ନ ଛଳେ ସୁମଞ୍ଜୁଳ, ନାନାଦି ବର୍ଣ୍ଣେ ଯହିଁ ଠୁଳ। ନୀଳ ଉତ୍ପଳ ଆଦି କରି, ପୁଷ୍ପ ସମୂହେ ଛନ୍ତି ପୁରୀ। ପଙ୍କଜ ଅରୁଣ ପ୍ରକାଶେ, ଶୋଭନ୍ତି ଇନ୍ଦିବର ପାଶେ। ସେ ଜଳେ ନାନା ପକ୍ଷୀ କୂଳେ, କ୍ରୀଡ଼ନ୍ତି କାମେ ମତ୍ତ ଭୋଳେ। ହଂସ ସାରସ ଚକ୍ରବାକ, କାରଣ୍ଡବବ କଡ଼ାହୁକ। ମତ୍ତ ଭ୍ରମରେ ସ୍ୱନଦ୍ୟନ୍ତି,
आनंदे मधुपाने माती तीरे शोभन्ति तरुगणे विविध लताच्छादने शुण कोकिल पक्षीगणे सुस्वर नादे अनुक्षणे पद्मकेशर रजनेई शीतल पवन बहई सुगंध पुष्प सौरभरे जे दिग विदिग प्रसरे से गंध वायु घ्राणे मोद सुखे संगीत वाद्यनाद ताल मृदंग यंत्र वीणा स्वर मूर्छना निर्घोषणा गंधर्वे गावन्ति आनंदे संगेण अपसरी वृंदे वृषभ आरोही महेश से जड़े होइले क दृश्य देखी प्रचेता दश भाई रोम पुलके अश्रु देहि बेनी पारुषे देवगणे स्तुवन्ति विविधस्तवने प्रसाद मुखे सुप्रसन्न से देवदेव त्रिलोचन तप्त कांचन प्राय कांति रत्न समूहे विराजन्ति सुग्रीव कंठ सुशोभन सुनील प्रभा त्रिलोचन एमंत समय कुमरे देखि सानंद सुख भरे सत्वरे दंडवत कले प्रसन्न रक्षण बोइले भोधर्म रक्षण ईशान तो पादेन सेव्य ज्ञान प्राणी ब्रुजिन दुःखानळे दग्ध संतप्त महाकूले दारातनये स्नेहे जड़ी दुख संकटे नित्य पड़ी ए घेनी तो पाद कमले ता चित्त न रहे निश्चले हरि हरि बोल। तू नाथ भकत सोदर अधम दिन तापहर तो नाम भजन्ति जे नित्य से तरी तारन्ति जगते एमंते प्रचेतांक बाणी शुणी संतोष शूल पाणी प्रसन्न चित्ते शूल हस्त देखि ताहांक शीलवंत कहन्ति प्रचेतस माने जानिलु तुम्भ मन ज्ञाने तेणु दर्शन देलु आगे भूपुत्र वर माग बेगे शुणी सानंद प्रचेतस जेन्हे आप्याने सुधारस सत्वरे दंडवते पड़ी कहन्ति शिरे कर जोड़ी भो प्रभु तो पाद कमले न भजी मज्जिलु सयले विफले गला आंभ दीन तो कृपा विहीने ईशान एबे जानिलु शुद्ध चिते तोर दर्शन आंभ हिते अशेष कर्म गला नाश तोर प्रसन्ने देव ईश भोदेव करुणा सागर प्रसन्न जन दुख हर तोर प्रसन्ने प्राणीकर स्वर्गापवर्ग नोहे दूर भो जोगेश्वर तो महिमा न जानी पारे सुर ब्रह्मा आम्भे बालक शिशुमती काहू जानिबु तोर गति ए आज्ञा हेब प्रभु तोर धर्मार्थ काम मोक्ष द्वार एमंते नाना स्तुति करी प्रेम आनंदे अश्रुपुरी शुणी सानंद उमाकांत प्रसन्ने कहन्ति तदंत रुद्र उवाच हे पुत्र शुण मो उत्तर हरि भकते प्रिय मोर भकत जन मो हृदय एणु भकत मोर प्रिय जे यज्ञेश्वर वासुदेव जाहार नाम दयार्णव त्रिगुण परे जा बिहार प्रधान पुरुष ईश्वर तांक भकत जेते जन से मोर अटंती जीवन एणु मु तुम्भरे प्रसन्न वैष्णवे नुहन्ति अभिन्न तांक महिमा जस गुण मोतहु सावधाने शुण हरि हरि बोला। जे प्राणी सत जन्मांतरे स्वधर्म निष्ठारे आचरे तदंते ब्रह्म पद पाई अशेष कलुष नाशई
যে বিপ্র দেহে নিত্যাচারে যে পুণ্য করে নিরন্তরে অশেষ পুণ্য কর্ম ফলে সে মোতে লভে অন্তকালে তেবে বৈষ্ণব পদ পাই এ লিঙ্গ শরীর নাশই লিঙ্গ ভঞ্জনে মুখ্য যোগ ন লভে মৃত্যু ভয় সংঘ তুম্ভে ভকত জনসার লক্ষণ জাଣିଲୁ ତୁମ୍ଭର ଆମ୍ଭର ପ୍ରିୟ ଯେଣୁ ହରି ତୁମ୍ଭେ ତେସନେ ମୋତେ ସରି ଏଣୁ ମାନବେ ଭକ୍ତ ଯେହି ମୋ ପ୍ରିୟ ତହୁଁ କେହି ନାହିଁ हे प्रचेत सद भाई दस तुम्भर वाक्ये हेलु तोष हरि भजन जे प्रकार कहिबा दृढ़ चित्ते धर से हरि प्रसन्न जे मन्ते ताहा कहिबा आम्भे तोते हे सर्व स्तोत्र मध्ये सार तुम्भे सकल चित्ते धर। मैत्रेय उवाच एमंत कहीण महेश शुणबी दूर ज्ञान रस नृपकु मरे दया बही प्रसन्ने कहन्ति गोसाई सर्वे जोड़ीण बेनिकर शुणन्ति डेरी श्रुति द्वार। रुद्र उवाच निरातिशय जे परम आनंद सूक्ष्म निरंजन स्वरूपे सिद्ध हुआ तुम्भे एणु आनंद नाम भावे तुम्भर जेबा बड़पण ज्ञानीक आनंद कारण एणु आनंद लाभ मोर करुणा कर चक्रधर तु सर्व आत्मा तोते मोर निरते हेउ नमस्कार तो नाभि पद्म नारायण ए विश्व उत्पत्ति कारण एणु तो नाम पद्मनाभ भरंती संसार उद्भव से नामे प्रणति मोहर ए बिनु नाही वांछा आर पृथ्वी आप तेज वायु आकाश पंचभूत जेहु शब्द स्पर्श रूप रस गंध जे इंद्रिय एकादश एहांक अंतरात्मा होई जे विश्व संसार सर्जई ताहांकु प्रणति मोहर ए भबु करे जे निस्तार जे अंतकरण चत्वार ए मन बुद्धि अहंकार तांक अंतर आत्मा होई प्रकाश करू तु गोसाई जे प्रभु चित्त अधिष्ठाता श्री वासुदेव शुद्ध चेता से अति शांत निर्विकारे नमई भक्ति जोगे तारे अधिष्ट अहंकारे जेहु शंकर शण महाबाहु से जे अनंत सूक्ष्ममय मोर प्रणाम तांक पाए जे प्रभु रुधि अधिष्ठाता प्रद्युम्न रूपे विचारंता जे विश्व प्रबोध करंती से प्रभु पादे मो प्रणति तांक प्रसन्ने मो ज्ञान तक्षणे होइब दहन इंद्रिय अधीन जे मन ताहांक अधिष्ठाता नाम से अनिरुद्ध जे ईश्वर करिबे संसारु निस्तार जे सूर्य रूपेण प्रकाश प्रत्यक्ष जे परमहंस से ज्योतिर्मय रूप धरी ए विश्व प्रकाश को करी स्वर्गापवर्ग द्वार बेनी नाही जाहार बुद्धि हानि पवित्र चित्ते जार स्थिति से प्रभु पादे मो प्रणति जे अग्नि रूपी भगवान यज्ञादि जाहारे साधन प्रवृत्ति निवृत्ति जे करी जे हरि संसारे विहरी से पितृदेवंक कारण होइले अन्न स्वरूपेण से सोमरूपी नारायण धइले पोथी उद्धारिण त्रिपति पादे मो प्रणति जेणे होइब मोर गति से आपरूप भगवान रसस्वरूपे आस्वादन जे पृथ्वी रूपे सर्वकाय विश्व संसार जार देह
ସେ ପ୍ରଭୁ ଚରଣେ ମୋ ମନ ନିରତେ ରହୁ ଅନୁକ୍ଷଣ। ବିରାଟ ରୂପ ଭଗବାନ ବନ୍ଦଇ ସେ ପ୍ରଭୁ ଚରଣ। ଯାହାର ରୋମ କୂପ ମୂଳେ ଅଶେଷ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ନିଶ୍ଚଳେ। ଅଛନ୍ତି ପରମାଣୁବତ ସେ ପାଦେ ମୋର ପ୍ରଣିପାତ। ଯେ ପ୍ରଭୁ ବାୟୁ ରୂପ ଧରେ ପ୍ରାଣସ୍ୱରୂପ ସର୍ବଠାରେ। ସେ ରୂପେ ପାଳନ୍ତି ଜଗତ ସେ ସହ ଓଜ ବଳବନ୍ତ। ସେ ପ୍ରଭୁ ରଖନ୍ତୁ ମୋ ପ୍ରାଣ ତା ପାଦେ ପଶିଲି ଶରଣ। ଆକାଶ ରୂପୀ ଭଗବାନ କରନ୍ତି ଯେ ବିଧି ବିଧାନ। ଶବ୍ଦ ସ୍ୱରୂପେ ଶୂନ୍ୟ ରହେ ଯେ ଶବ୍ଦ ଅର୍ଥେ ବୋଧ ହୁଏ। ଯେ ବାହ୍ୟାନ୍ତରେ ଛନ୍ତି ପୁରୀ ସେ ପାଦେ ପ୍ରଣତି ମୋହରି। ସ୍ୱର୍ଗାଦି ପୁଣ୍ୟ ଲୋକ ଯେହି ପ୍ରବୃତ୍ତି ନିବୃତ୍ତିରେ ରହି। ସେ ସର୍ବକର୍ମ ଫଳଦାତା ଏ ଭବ ସଙ୍କଟୁ ତାରନ୍ତା। ଅଧର୍ମେ ମୃତ୍ୟୁ ରୂପ ଧରି ଦୁଃଖ ପୀଡ଼ିତ କର୍ମ କରି। ଯେ ଶୁଭ କର୍ମେ ମୋକ୍ଷଦାତା ସେ ହରି ପାଦେ ମୋର ଚିନ୍ତା। ନମସ୍ତେ କୃଷ୍ଣ ରୂପ ହରି ପୁରାଣ ପୁରୁଷ ମୁରାରି। ନମସ୍ତେ ସାଂଖ୍ୟ ଯୋଗେଶ୍ୱର ପରମ ଆତ୍ମା ରୂପ ଧର। ଯେ କର୍ମେ ବିଷ୍ଣୁ ରୂପ ଧରେ ବ୍ୟାପକବନ୍ତ ଏ ସଂସାରେ। ଯେ ରୁଦ୍ର ରୂପ ଧରିଛନ୍ତି କାଳାନ୍ତେ ତ୍ରୈଲୋକ୍ୟ ନାଶନ୍ତି। ସେ ରୁଦ୍ରଦେବ ପାଦେ ମୋର ପ୍ରଣତି ହେଉ ନିରନ୍ତର। ସେ ମୋର ତ୍ରିତାପ ନାଶିବେ ଅବିଦ୍ୟା ବନ୍ଧୁ ନିସ୍ତାରିବେ। ଯେ ବ୍ରହ୍ମସ୍ୱରୂପ ଗୋସାଇଁ ଏ ସୃଷ୍ଟି ସର୍ଜିବାର ପାଇଁ। ଏ ରୂପେ ଯେ ବା ଭଗବାନ ସେ ପ୍ରଭୁ ଚରଣେ ଶରଣ। ସେ ଆମ୍ଭ ଭକତି ଘେନିବେ ଦର୍ଶନେ ଆଶା ପୁରାଇବେ। ଯେ ରୂପ ଭକତେ ପୂଜନ୍ତି ଇନ୍ଦ୍ରିୟ ଗୁଣ ପ୍ରକାଶନ୍ତି। ନର ରୁଚିର ଘନଶ୍ୟାମ ପ୍ରତୁଲ୍ୟ ନୋହେ କୋଟି କାମ। ଯେ ରୂପେ ପ୍ରକାଶେ ଶୋଭନ୍ତି ଅଶେଷ ଗୁଣ ସେ ବହନ୍ତି। ଅବ୍ୟୟ ଗୁଣ ଏକ ଜାର କୋଟି ଅନଙ୍ଗ ଦର୍ପହର। ଏ ସର୍ବମୋହର ତ୍ରିତାପ ଦର୍ଶନେ ହରିବେ ସନ୍ତାପ। ଆଜାନୁଲମ୍ବିତ ଶ୍ରୀଭୁଜ ଶଙ୍ଖାଦି ଚାରି ଚିହ୍ନ ତେଜ। ନୀଳଜିମୁତ ଦିବ୍ୟକାନ୍ତି ବଳୟମଣି ବିରାଜନ୍ତି। ସେ କରେ ଆଶ୍ରୟ ଯେ କରି ସେ ମୋକ୍ଷ ପଦେ ଅଧିକାରୀ। ଏ ମୃତ୍ୟୁ ଜରା ଭୟ ଯେତେ ସେ ସର୍ବନାଶିବେ ତୁରିତେ। ଅତି ସୁଠାମ ସୁଆନନ ଅରୁଣ ପଙ୍କଜ ଲୋଚନ। ଆବୃତ ଶୋଭା ଚାରିକର ଭକ୍ତଜନଙ୍କ ତାପହର। ଶିରେ ସୁନୀଳ ସୁକୁନ୍ତଳ ଦେଖି ଅନଙ୍ଗ କୋଟି ଭୋଳ। ଯୁଡ଼ା ପ୍ରବନ୍ଧ ଶିଖେ ସାଜେ ରତ୍ନ କିରୀଟ ତେଜ ପୁଞ୍ଜେ। ଦେଖି ଅନଙ୍ଗ ଭ୍ରମ କିସେ ଭକତ ଜନ ରିପୁଧ୍ୱଂସେ। ସୁଚାରୁ କପୋଳ ଅଳକା ଯେହ୍ନେ ଶୋଭିତ ରାହୁ ରେଖା। ଚାରୁ ସୁନ୍ଦର ସୁକପୋଳ ଅଳାକା ବେଢ଼ି ଭୃଙ୍ଗ ମେଳ। ଭ୍ରୁଭଙ୍ଗ ଯୁଗଳ ସୁଠାଣି ଅତନୁ ଚାପ ପ୍ରଭାଜିଣୀ। ଶୋଭନେ ନାହିଁ ପଟାନ୍ତର ମନ ବଚନେ ଅଗୋଚର। ଦିବ୍ୟ ସୁସଞ୍ଚନା ଷାଠାଣି ତିଳ ପ୍ରସୂନ ପ୍ରଭାଜିଣୀ। ତାପରେ ସିନ୍ଧୁ ଫଳ ରାଜେ ଦେଖି ଅନଙ୍ଗ ଦର୍ପ ଗଞ୍ଜେ। ଅରୁଣାଙ୍କିତ ବିମ୍ବାଧର ଉପମା ନାହିଁ ତିନି ପୁର। ନବ ଅରୁଣ ଜିଣି ଶୋଭା ଦେଖି ଅନଙ୍ଗ କୋଟି ଲୋଭା। ଶୁଭ୍ର ଦଶନ ବେନି ପଙ୍କ୍ତି ଜିତ ଡାଳିମ୍ବ ବାଜକାନ୍ତି। ସସ୍ମିତେ ବିମ୍ବାଧର ରାଜେ ଭକତ ଜନ ମନରଞ୍ଜେ। ତାତୁଲେ ନାହିଁ ପଟାନ୍ତର ସେ ଅତି ଶୁଭ୍ର ନିଶାକର। ଶ୍ରୁତି ଯୁଗଳେ ଝଟକନ୍ତି ମକର କୁଣ୍ଡଳ ସୁକାନ୍ତି। ଈଶିତ ଅପାଙ୍ଗ ଇକ୍ଷଣ ମୋହିତ ସୁର ମୁନିଗଣ। ନୀଳ ସୁନ୍ଦର କଳେବର ତଡ଼ିତ ଜିଣି ପୀତାମ୍ବର। ନୀଳ ସୁନ୍ଦର ଘନେ ଯେହ୍ନେ ଝଟକେ ବସନତେ ସନେ। ନୀଳ ମର୍କତ ଚାରୁ ପ୍ରଭା ଚାରୁ ଚତ୍ୱାର ଭୁଜ ଆଭା। ନିଜ ଆୟୁଧେ ବିରାଜନ୍ତି ଅଜ୍ଞାନ ତମ ବିନାଶନ୍ତି। ସେ ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଶୋଭାକର କୋଟି ଆଦିତ୍ୟ ତେଜହର। ଗଦା କମଳ ଆଦି ଯେତେ ଶୋଭନ୍ତି ନାନା ତେଜବନ୍ତେ। କିରୀଟ କୁଣ୍ଡଳ ନୂପୁର କଟି ମେଖଳା ଶୋଭାକର। ଆଜାନୁଲମ୍ବେ ବନମାଳ
ଶୋଭେ ଶ୍ରୀବତ୍ସ ବକ୍ଷସ୍ଥଳ ସେ ରୂପ କେ ପାରିବ ଚିନ୍ତି ଦେଖି ଅନଙ୍ଗ ଭ୍ରମ ଯାନ୍ତି ସୁଗ୍ରୀବ କଣ୍ଠ ଯେ ସୁନ୍ଦର ଶୋଭେ କୌସ୍ତୁଭ ମଣିଷାର ଏମନ୍ତ ରୂପ ଦେଖାଇବ ଆମ୍ଭର ତାପ ବିନାଶିବ ଯେ ହୃଦେ କମଳା ଶୋଭନ ନୀଳ ପାଷାଣେ ଯେହ୍ନେ ହେମ ରେଚ କପୁର କଜେ ଶ୍ୱାସେ କି ଜଳ ଲହରୀ ସଦୃଶେ ସୁନୀଳ ରୋମ ଶ୍ରେଣୀ ଜଳେ ଦିଶନ୍ତି ଯେ ସନେ ପ୍ରଚଳେ ଉଦରେ ତ୍ରିବଳି ମଞ୍ଜୁଳ ଶୋଭିତ ସୁନାଭି ଗଭୀର ଯେ ଦ୍ୱାରେ ଏ ବିଶ୍ୱ ନିର୍ଗତ ଫେରି ପ୍ରବେଶେ କିଆବର୍ତ୍ତ ସେ ଶ୍ୟାମ ନିତମ୍ବେ ଦୁକୂଳ ବିରାଜେ ସୁବର୍ଣ୍ଣ ମେଖଳ ସୁଷମ ଚାରୁ ଅଙ୍ଘ୍ରିବର ଜଘନ ଜାନୁ ଶୋଭାକର ଉରୁ ଯୁଗଳ ଶୋଭା ଠାଣି ଉଲଟ ରମ୍ଭା କୁଶେ ଜିଣି ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ଚରଣ କମଳ ଶୋଭିତ ନଖ ଶ୍ରେଣୀ କୂଳ କୋଟି ଶଶାଙ୍କ ଶୁଭ୍ରକାନ୍ତି ଜିତ ସୁଶ୍ରେଣୀ ନଖପନ୍ତି ସରୋଜ ପାଦ ଯୁଗ ଜହିଁ ଦର୍ଶନେ ଭବ ଭୟ ନାହିଁ ଏ ସର୍ବେ ମୋହର ତ୍ରିତାପ ଦର୍ଶନେ ହରି ବେଦୁରାପ ହେମନ୍ତ ରୂପ ପ୍ରକାଶିବ ଆମ୍ଭ ସଂଶୟ ବିନାଶିବ ହରି ହରି ବୋଲ ତୁ ଗୁରୁ ରୂପେ ନାରାୟଣ ମୂଢ଼ ଅଜ୍ଞାନୀଙ୍କ କାରଣ ସକଳ ଭୂତେ ତୁମ୍ଭେ ଥାଇ ପ୍ରାଣୀଙ୍କି ଜ୍ଞାନ ଦୀକ୍ଷା ଦେଇ ସେ ଜ୍ଞାନେ ପ୍ରାଣୀଙ୍କ ନିସ୍ତାର ଅଜ୍ଞାନୀ ମଜ୍ଜେ ଏ ସଂସାର ଆତ୍ମାର ସିଦ୍ଧି ଯେ ଇଚ୍ଛନ୍ତି ତୋ ରୂପ ଦର୍ଶନ ବାଞ୍ଛନ୍ତି ଯେ ନିତ୍ୟ ସ୍ୱଧର୍ମ ଆଚରେ ତୁମ୍ଭ ଭକତି ନିଷ୍ଠା ପରେ ତୁ ପଦେ ଅଭୟ ଭକତି ସୁସ୍ଥିରେ ରହେ ତାର ମତି ସକଳ ଦେହେ ତୁ ଦୁର୍ଲଭ ଭକତେ ହେଉ ତୁ ସୁଲଭ ହରି ହରି ବୋଲ ଯେ ସୁଖ ଭୋଗ ନିତ୍ୟ କରେ ସେ କାହିଁ ଦେଖିବ ତୁମ୍ଭରେ କେବଳ ଆତ୍ମାଜ୍ଞାନୀ ଜନ ତୋତେ ଲଭନ୍ତି ଭଗବାନ ଏକାନ୍ତ ଭକ୍ତି ଯୋଗେ ନର ଯେ ଭଜେ ତୁମ୍ଭର ପୟର ସ୍ୱର୍ଗାଦି ନ ବାଞ୍ଛଇ ମନେ ତୋ ପାଦ ପଦ୍ମ ସୁଧା ପାନେ ନିରତେ ଚିତ୍ତେ ଦୃଢ଼େ ଧାଇ ତରନ୍ତି ଭବ ଦୁଃଖୁ ସେହି ଯେ ତୁମ୍ଭ ଚରଣ ସେବିବ ସେ କାଳ ଭୟ ବିନାଶିବ ଭ୍ରୁକୁଟି କୁଟିଳ ପ୍ରକାଶେ ତକ୍ଷଣେ ସଂସାର ବିନାଶେ ଯେ କାଳ ଅତି ଭୟଙ୍କର ତୋର ସେବକେ ସେ କିଙ୍କର ଏଣୁ ଭକତ ସଙ୍ଗେ ତୋର କ୍ଷଣ ନିମିଷେ ଯେଉଁ ନର ସେ ସଙ୍ଗୁ ଯେ ବା ସୁଖ ହୋଇ ସ୍ୱର୍ଗାପ ବର୍ଗ ସମ ନୋହି ଏ ମର୍ତ୍ୟ ଭୋଗ ତୁଚ୍ଛ ମଣି ତୋ ଭକ୍ତ ସଙ୍ଗେ ଯେତେ ପ୍ରାଣୀ ତୋର ପଙ୍କଜ ଅଙ୍ଘ୍ରିରସ ଯେ ରସେ କଳୁ ସବିନାଶ ଯେ ବା ପିବନ୍ତି ଅନୁଦିନେ ବ୍ରହ୍ମ ଆନନ୍ଦ ସୁଧା ପାନେ ଯେ ଗଙ୍ଗା ସ୍ନାନ ନିତ୍ୟ କରେ ଅଶେଷ ପାପ ସେ ନିସ୍ତରେ ତୋର ଭକତ ସଙ୍ଗେ ଯେବେ ଯେ କ୍ଷଣେ ବସେ ଶୁଦ୍ଧ ଭାବେ ପବିତ୍ର ହୋଏ ତତ୍କ୍ଷଣେ ଜନ୍ମ ମରଣ ନିବାରଣେ ଏ ସାଧୁ ସଙ୍ଗ ଭାଗ୍ୟ ପାଇ ସକଳ ଭୂତେ ଦୟା ବହି ସୁସାଧୁ ଜନଙ୍କ ସଙ୍ଗତ ଯେ ପ୍ରାଣୀ କରେ ଅବିରତ ସେ ଯେ ତୁମ୍ଭର କୃପା ପାଇ ମାୟା ପଟଳୁ ନିସ୍ତରଇ ଯେ ଶୁଦ୍ଧ ଭକ୍ତିରେ ଭଜନ୍ତି ବିଶୁଦ୍ଧ ହୋଏ ତାଙ୍କ ମତି ବିଷୟ ଭ୍ରମେ ଭ୍ରମ ନୋହେ ଅଜ୍ଞାନ ନାଶି ଜ୍ଞାନ ରହେ ଏଣୁ ଭକତ ସଙ୍ଗ ମେଳେ ଲଭେ ଭକତି ସୁନିଶ୍ଚଳେ ଯେ ତତ୍ତ୍ୱେ ଏ ବିଶ୍ୱବ୍ୟକତ ବିଶ୍ୱେ ଶୋଭିତ ଯେଉଁ ତତ୍ତ୍ୱ ତତ୍ତ୍ୱ ପରମ ବ୍ରହ୍ମଜ୍ୟୋତି ଆକାଶ ପ୍ରାୟ ବ୍ୟାପିଛନ୍ତି ଏ ବିଶ୍ୱ ମିଥ୍ୟା ସତ୍ୟ ପରି ସର୍ଜି ପାଳିଣତା ସଂହରି ଯା ମାୟା ବହୁ ରୂପ ଧରେ
जीवरे भेद बुद्धि करे माया स्पर्श जार नाही जानिब ब्रह्म रूप सेहि जे अंतः विकार विहीन सेहिटी जान तत्वज्ञान निर्गुणे सगुण बोलंती क्रिया कलापे जोगी चिंती एहांक प्राय भजे जेहु पंडित वेदागमे सेहु पुरुष आदि तुम्भे पर अशेष ब्रह्मांड ईश्वर तुम्भर शक्ति गुप्ते थिला कालांते शयन उठिला से शक्ति तोर आज्ञा भावे सत्वादि भेद कला तेबे तहु महत अहंकार जलाग्नि आकाश समीर भूदेव ऋषि सर्वभूते जन्मिले ए नाना जगते मायारु ए चारि प्रकार जे तत्वे संचरिला पुर निर्मित कले भगवान जे प्रभु जगत जीवन अशेष शरीरे प्रवेश एणु जीव नाम पुरुष अविद्या बंधे बद्ध होई ए दुख सुख से भुंजई मायारु सृजन से कले नियंता पुरुष होइले भूतरु भूत को नियंती जेन्हे आकाशे मेघपंती पवने नाना दिगे जानती ए भावे भूते संचरंती जीव कुकर्म बळे टाणी संहारी निस्तार ऋतु पुणी ए जीव कर्मे होई मत्त लोभे विषये देई चित्त तुहेउ अप्रमित असि तक्षणे जीव को विनाशी काल स्वरूपे प्राणहर जे तोते न भजे पामर हेमंत प्रभु तोर माया जीवन जानी भोगे एहा क्षुधा अनले ओष्ट अहि चाटिण मूषा जेन्हे खाई तेसन अंतक तु हरि जीव बिना सुभोगे करी तो माया भोगे जीव बस एघेनी तु काल पुरुष एबेनी तो पाद कमले शरण रख तु ही हेले आंभे ब्रह्मादि जा चरणे सेबु ए सृष्टिर कारणे उत्पत्ति न पारु जे करी तो पाद बिनु नर हरि एणु ए मनु चतुर्दश तो पादे भजे हृषिकेश अनेक सृष्टि की सूर्यंती अंते तो शरीरे पसंती से घेनी तो पाद कमल के बुध छाड़ी आदि मूल जाबत जीव ए शरीरे छाड़ी न पारंती निर्भरे तो पाद ध्याने निज देही जे त्यागे अनुराग बही ताहाकू बोली सुपंडित से प्राणी तुम्भर भकत एणु ए तो पाद कमले शरण इच्छु आंभे बळे ए विश्व भय रुद्र कोपे विनाश करे काल रूपे एणु तुम्भरे करु स्तुति भोनाथ हुओ आंभ गति ए तुम्भ पंकज चरण जे प्राणी पसंती शरण अशेष द्वंद्व माया भये खंडंती प्रभु देवराय से रुद्र कहूछि कुमर ए गीता शुद्ध चित्ते धर ए स्तव पढ़न्ते तुम्भर अज्ञानतम हेब दूर नित्य स्वधर्म मार्गे थिब सकल कृष्णे समर्पिब मन निवेशी पद्मपादे भवुतरिव अप्रमादे से आत्मा सर्वघटधारी दृश्ये अदृश्ये छन्ति पुरी तांकु ए रूपे ध्यान कर बदने ता नाम उच्चार श्रवण कर निरवधि ता पादे देई निज बुद्धि ए जोग सर्वे चित्ते धर ए मुनि व्रत दृढ़े कर समता भावेण आराधि हृदरे घोष निरवधि ए गीता पूर्वे धाता मोते कहिले भृग्वादि सहिते स्तव पढ़न्ते आंभर अज्ञान दशा गला दूर अज्ञान से ज्ञान दृश्य सकले होई लुहरस तेबे विविध मते आंभे सृष्टि सर्जिलु क्रिया दंभे ए गीता पठन श्रवणे जे फल होइब विधाने कहिबा शुद्ध चित्ते शुण वेद वेदांते जे प्रमाण एहा जे निरते शुणंती त्रिविध ताप विनाशंती
जेबा आदरे दृढ़े स्मरे सकल आपदु उद्धरे ए सर्वधर्म मध्य सार ए बिनु नाही श्रेय आर हे पुत्रे दृढ़ चित्ते धर दुख सागरु हेब पार इह लोकरे सुख भाव तृतीय ताप न लागिब एस्तबे पूज हरिपाद खंडिब विषया विषाद तुम्भर भक्ति से घेनिबे कामादि शत्रु निबारिबे कामना भोगे इच्छा जार संपूर्णे लभिब से नर प्रभात मध्याह्न संध्यारे जेबा पढ़ंती निरंतरे निर्मले प्रकाश ज्ञान असत्य देखे भोगमान जे श्रद्धा विधाने पढ़ंती अज्ञान भ्रमे न पढ़ंती अज्ञान गृहवास तार से जन्म नोहे पुनर्बार महेश कहिले कर्णरे आनंदे शुणी ताकु मरे साष्टांगे ताहांक चरणे न मिले प्रचेत सगणे कल्याण कले शूलधर सकल वांछा पूर्ण कर से गुरु शिष्यंक चरित मैत्रीय विदुर कथित कहिलु तुम्भंकु प्रसन्ने जे एहा शुणे शुद्ध मने ए घोर संसार तरंती मरणे नाही तांक भीति मैत्रेय विदुर संवाद कहिलु शुण भक्ति भेद जे एहा श्रद्धारे शुणंती चतुर वर्ग फल पांती भणई विप्र जगन्नाथ चतुर्थ स्कंधे भागवत भावे भणई विप्र जगन्नाथ भावे चतुर्थ स्कंधे भागवत। हरि हरि बोला। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां चतुर्थ स्कंधे रुद्रगीता उपाख्यान नाम चतुर्विंशोऽध्याय। हरि हरि बोला।